माता समोरी संतती आया मुझे तो नौता सरदार पांचुदा ये देखो बस लगे माउने दे बेटा भैया कुरान तो से मां के लिए तमाम ने कुरान से भैया मुझे तकलीफ की पड़ती मुझे तकलीफ होती है इतनी तकलीफ होती है अच्छा के भी ना होती थी सिर्फ मां के भी ना होती थी इतनी मुझे तकलीफ बस कुरान ने की मैं पानी से ढकी बस जल्दी आ जा ना मां ये खांदी मां ये भी आप मेरे दी मां सबनी के मत दी बता ये मसलो अलबे मुझे प्यारा कावती का गाल को नहीं न्याणी कावती का गाल को नहीं मुझे प्यारा तमाम ने भी माफ करेंगे मां तो वहां से केडो वेजो आया पर बस मां रिश्तेदार ना आप तो करे मां तुम का ऐसा मां भी ये कुरान बात मां बड़ी बड़ी तो कदी पयवा ये सुम मां बस बस मारे मां बना दी कुरान साहब बस छाती के में मां बुधा के मां वो यहां से बस पार में ठई वनो कहीं न कहीं नमूने मुखे खबर है उन्हनि बासियो आहे संतोष उन्हनि बासियो आहे त असांजी गाॾी हुन में छोकिरा हुया जेका पहिरीं कॉन्फ्रेंस मोहसिन साहब जी ॿुधी पानी तो दो बस इहो थींदो आहे न ही जेके वेठा आहिनि न वटि मसइला आहिनि ही मसइले ते करे हवा वटि आया आहिनि बस ही बस सियासत खे हिकिड़े पासे रखे बस हिन क़ुरान में ॾिसो सियासत के पासे से रखा है जीए बात लाइन लाइन मुझे लफ्ज कोनन के जीए तू चो मामू या साईं साहब वॾे खे बि चओ बस मां तू यानी ये आडो इन कुरान छड़ी वञे आडो मां का पुछण जो भी न थो जीए चो मामू क्या तू चो त मां मेड़ करे वञा तू चो मां उन्हनि ॾे वञा थी हाणे तू उन्हनि वञ न वञ मां छा चवां न बस पाण थी चवे हो मञनि था हर ॻाल्हि थिए थी पोइ माना विच वारा नथा चाहिनि न विच वारा वधाइण था चाहिनि न पहिरें ॾींहुं पाण हो क़बूल था कनि हर ॻाल्हि हुननि में पिया बसि मां हिननि जी ॾाढो छा ॻाल्हायां बड़े भी लख शाबत अमर तोखे शाबत आहे न रुगो हिन मसइले में तोखे हर मसइले में मां ईअं ॾिठो आहे मां थी चवां समूरी सिंध मूंखे एतिरी प्यारी आहे जो मूंखे ॿुधाए छा प्यारा आहिनि ख़ुदा जो कसम 3 कलाक हिन वक़्तु हिकिड़े मरीज़ सां लॻा मां अस्पताल रहंदे न पहुता किसे खे ख़तम कयो असांजी तरफ़ां ख़तम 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 इन खां वधीक न मां पंहिंजे वॾनि खां थो पुछां मां हेॾे क़ुरान शरीफ़ अरे बाबा मुंहिंजा आहिनि ये सिंध जा पुट आहिनि बंगाल ॾाढा आया सभु सिंध जा पुट मां हिकिड़े दफ़े प्रोग्राम में असांखे अवार्ड पिया मिलनि गवर्नमेंट जे तरफ़ां अवार्ड पिया मिलनि साईं सोहेल साहब मूंखे ॾिसी चयो जीए सिंध माना को ॿियो नारो ई न आहे अरे बाबा ये सिंध जा पुट आहिनि न धरती जा पुट रब साईं तव्हांखे सदाईं आबाद रखनि मुंहिंजी दुआऊं हर वक़्तु अल्लाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे माण्हुनि मूंखे एॾो ड्रायो अल्लाह साईं तव्हांजो निगरबान आहे रब साईं तव्हांखे